चिरायू पटेल तो हसे चिरायू पटेल नाम ले ले नंबर ले ले नाम क्या है भाई आपका मजा हाय गाइस आज एक दूसरा फूड ट्रक है शेफ जिग्नेश पटेल ओके सो ही इज मेकिंग क्या बनाते हो भाई आप हाँ फिश टिक्का ओके नॉनवेज भी बनाते हो भाई ओके नॉनवेज भी मिल रहा है वेज भी मिल रहा है ओके सो दीज आर द टिक्काज हाउ दे मेक ये भी रहा नाम क्या है भाई आपका मजा नाम दे તમારું ભાઈ વિરાજ તમે રિઝવાન ભાઈ તમે મહેશ શું વેજીટેરિયન તમે ભાઈ કમલેશ બોડી પાર્ટ की जल्दा बने बड़ा बता यार थोड़ा बोला अरे बोल भाई તારું નામ બોલ શું છે चलो भाई एक कस्टमर જોઈ લઈએ એમને શું કેવું છે લે ભાઈ બોલ आई लव ग्रिल चिकन એવું ગ્રીલ ચિકન કયા કયા ખાધેલા लाल चिकन टिक्का आई लव फिश પછી બીજું શું છે લા બીજું શું છે બોલ બોલ પ્રોન્સ ના પ્રોન્સ હા પ્રોન્સ પનીર બસ એટલે ટૂંકમાં છે ને ગુજરાતમાં આવી છે ને ભાઈ નોનવેજ મળે છે એવું નહીં કહેતા કે નહીં મળતું ये बंदा इंडिया में कभी भी आराम से काम नहीं कर सकता है जब तक पानी पूरी चल रही है ये बंदा कभी काम नहीं कर सकता भाई आपका नाम प्रियेश फेसबुक पर या कहीं पर हो हाँ सर फेसबुक फेसबुक पर है हाँ। ओके चलो